संगवारी हो, तो आप मन के दिमाग में ये आवत होही कि ये दीदी हा इतना सारा ज्वेलरी ला का करथे करके। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल होमी सीजी ब्लॉग मा। त कैसे हो संगवारी हो? सब बने बने हो ना? हमन भी बने हन संगवारी हो। अउ मैं आज दिखाने वाले हूँ अपन ज्वेलरी कलेक्शन कि मोर पास कैसे कैसे ज्वेलरी हे संगवारी हो। अउ ये हरे मोर आर्टिफिशियल ज्वेलरी, काहे मोर पास सोन के नहीं है ना। सोना चांदी मोर पास नहीं है संगवारी हो, तो मैं हा पूरा यूज करत हूँ ये आर्टिफिशियल ज्वेलरी। तो आप मन ला भी दिखात हूँ मोर पास कैसे कैसे हवय तेन। तो जे मोर चैनल में नया आए हो तो जल्दी जल्दी मोर चैनल ला सब्सक्राइब करा, लाइक करा, कमेंट करा और शेयर करा संगवारी हो, ताकि ना मैं अउ भी आप मन के लिए वीडियो ला पाऊँ। मोर ब्लॉग है ना रोज नहीं आ पाए संगवारी हो, काहे कि ना थोड़ा मैं ब्लॉग बना नहीं पाऊँ। कुछ अच्छा ये भी नहीं रहा है ना कि मैं दिखावा, फालतू दिखाना मोर थोड़ा सी अच्छा नहीं लगा संगवारी हो। तो मैं कुछ चीज के वेट करता, कुछ अच्छा चीज मिला तो मैं आप मन के सामने लावा करके। और आप फाइनली मैं दिखाने वाली हूँ अपन ज्वेलरी कलेक्शन। तो फालतू बात नहीं करूँ, काहे कि ना ब्लॉग बनाए बहुत टाइम लग जाते है, आप मन ज्यादा लंबा ब्लॉग देखा नहीं, ये लिए ना मैं शॉर्ट में बना संगवारी हो। तो चला मैं सबसे शुरू अपन ज्वेलरी, मतलब जो मैं अपन शादी पहने रहे हूँ ना, तेकर से शुरू करा था। तो चला दिखा तो संगवारी हो, ये दे मोर, ये हरे गला के चोकर, जेला बोलथे जैसे पहिनथे, है ना, ये ना मैं स्पेशली अपन शादी पहने रहे हूँ संगवारी हो, एकर थोड़ा से कलर डाउन हो गई है। अउ ना एकर साथ है वह दे रंग, का कहथे ला, कुंदन मन का कहिथे। ये संगवारी हो, ये हरे दूसरा पीस, मतलब कुंदन देथे का एला। अउ एकर सब चीज हवय, बाजूबंद हवय, अउ का कहिथे, मांग टीका हे, नथ हवय। तो संगवारी हो, ए हरे मोर शादी के ज्वेलरी, जेला ना मैं अपन शादी में पहने रहे हूँ संगवारी हो, तो कमेंट करके जरूर बताओ। अब ए हरे चोकर, ए हरे ओकर नीचे वाले, एला कुंदन कहिथे का, पता नहीं, मोला भी उतना ही नहीं है, पर अउ ए हरे ना कान के हरे संगवारी हो, दोनों पीस, अउ ए हा हाथ फूल हे, अउ ए नथ हे, ए मांग टीका हे, अउ ए हा बाजूबंद हे संगवारी हो। तो कैसे लगा थे कमेंट करके जरूर बताओ। ये तो मोला बहुत अच्छा लगे रहिसे उस टाइम, अब एकर कलर डाउन हो गए हे भाई। तो रखा रखा है बिना सामान मन थोड़ा से होथे संगवारी हो, तो थोड़ा सा इग्नोर करहा, अउ कैसे लगिस तेला कमेंट करके बताओ। चला दूसरा पीस दिखात हूँ, दूसरा मोर पास कैसना हवा, ठीक। तो चले रख देथन संगवारी हो। अरे हो, ये हरे मोर सेकंड ज्वेलरी, जो हरे ग्रीन कलर के, फर्स्ट दिखाया ना, ते रेड वाले रही संगवारी हो। अब ये हरे मोर ग्रीन कलर के ज्वेलरी, तो एमा ना, एमा भी ये दे ऐसे कुछ, एकर झुमकी मोला बहुत अच्छा लगथे संगवारी, देख सकत है एकर इयररिंग बहुत अच्छा है, मस्त लंबा है भाई, नीचे झुमका है ना, मोला बहुत ज्यादा अच्छा लगथे एकर पहने से। और एकर गला के भी बहुत अच्छा हवे, मस्त है ना, इसे लूज टाइप के है ना, ए लिए मोला एहा ज्यादा अच्छा लगथे। ओ वाले लाल वाले का रहिसे कि ओहा ना थोड़ा चोकर टाइट टाइट रहिसे, मोला उतना अच्छा नहीं लगे। एमा ना मस्त फिट बैठथे संगवारी हो। और ए हरे मांग टीका हे के, ए मांग टीका भी बहुत अच्छा हवे। अब एहा फूल, ए मतलब हाथ फूल हे संगवारी हो, हाथ में पहने के, जैसे पहनथे अभी एक समय चलत हवय, का कथे, सावन के हरा हरा अच्छा लगत हे संगवारी हो। तो ए हा आप मन ला कैसे लगिस हे, तेला आप मन कमेंट करके बताहा। बट मोला जितना भी मोर पास ज्वेलरी हवय, सब हा ना मोर बहुत ज्यादा अच्छा। तो संगवारी हो, जितना भी मोर पास ज्वेलरी है ना, सब मोर बहुत बहुत ज्यादा अच्छा लगथे, काहे कि मैं खुद दुकान जा जाके ना ई मन ला खरीदे हवं, एकदम सिलेक्ट कर करके। बहुत ज्यादा अच्छा लगथे शादी वादी में पहने बर। तो आप मन कैसे लगथे कमेंट करके जरूर बताओ। इतना सारा मोर पास ज्वेलरी है, तो ये सब ज्वेलरी ना का करथव, तेन आप मन ला लास्ट में पता चल जाही संगवारी हो। मैं लास्ट में बताहा कि मैं सब ज्वेलरी के का करथव तेला। तो चलो आप मन भी बने रहा, लास्ट तक जरूर देखा मोर ब्लॉग ला, यदि जानना होही कि मैं सब ज्वेलरी का करथव ता। तो ठीक है संगवारी हो, बने रहू। तो चला मैं नेक्स्ट दिखा। तो संगवारी हो, ए हरे मोर तीसरा ज्वेलरी, जो मल्टी कलर में हवय, देख सकत हो पास से, बहुत ज्यादा अच्छा है संगवारी हो। शादी में पहने में ना एकदम परफेक्ट लगथे। एला ना सिंगल सिंगल भी यूज कर सकत हन संगवारी हो, जैसे कि एकर बाजूबंद, वो हाथ फूल मन ला यूज नहीं करन ना, तो इयर रिंग अउ एकर साथ हमन ह एला पहिन सकत हवन। तो का बोलथे, कैसे लगही? हाँ माँ, देख सकत हो संगवारी हो, एदे में इतना मस्त प्यारा से दे दिए हेवय, का बोलथे, इयर रिंग। और सबसे अच्छा ना मोला बाजूबंद ह लगथे, देख सकत हो कितना बेहतरीन है, एकदम छोटू सी डिजाइन में बहुत ज्यादा अच्छा लगथे बाजूबंद के। और ये ना पूरा मल्टी कलर में है, कोई भी साड़ी के साथ या लहंगा के साथ आप अपन पहन सकत हव एला। अब यहाँ हाथ फूल हे, ये भी बहुत ज्यादा अच्छा है, देख सकत हव, एकर अंगूठी वाले है, बहुत ज्यादा अच्छा है संगवारी हो। तो आप मन ला कैसे लगा, कमेंट करके जरूर बताओ। देखा तो एकर ना मांग टीका ना बहुत एकदम गजब है, मस्त भरे भरे, ऐसी मांग टीका मोर बहुत ज्यादा अच्छा लगथे। तो आप मन ला कैसे लगिस हे तीसरा पीस, कमेंट करके जरूर बताओ। अब चला मैं चौथा पीस ला दिखाने वाले हूँ संगवारी हो, तो बने रहो मोर ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं थोड़ा से ना, मतलब रात के समय ब्लॉगिंग करत हव ना, 9:30 होवत हे, तो खाना वाना दे हव ना, तो थोड़ा से ब्रेक लिए चल दे रही हूँ, तो थोड़ा से तो चला मैं चौथा दिखात हव ना, तीन ठो दिखा दे, मैं चौथा हरे संगवारी हो, तो देख सकत हव, ये हरे मोर चौथा मस्त एकदम रेड कलर में हवय, बहुत अच्छा लगथे ना, साड़ी के साथ भी आप मन पहन सकत हव। और एकर झुमकी तो मोला इतना ज्यादा अच्छा लगथे, मैं का बताऊँ संगवारी, बहुत ज्यादा अच्छा लगथे। अउ एला ना मैं अपन बाबू के छट्ठी पे खरीदे रहे हव, जब मैं अपन बाबू के छट्ठी करे हव ना, तो एला पहिना करके एक आध ठो पिक होही ना, तो मैं आप मन के साथ जरूर शेयर करहूँ संगवारी हो। बहुत ज्यादा अच्छा लगथे, देख सकत हव एकर झुमकी बहुत मस्त हवय। एकर साथ छोटू से बिंदिया, बिंदिया मोला उतना अच्छा नहीं लगे, पर एकर सेट है ना, ये पहिन लेथव, काहे के अलग से नहीं खरीदे हव ना, ए लिए। तो ए वाले सेट आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। अब ये तो संगवारी हो, अब ए हरे मोर लास्ट एक ठो बचे का, नहीं, मतलब ए हरे पांचवा है ना, पांचवा ज्वेलरी है संगवारी हो। अब ए हर ना हल्का मैरून कलर में है, ते आप मन देख सकत है, ते बहुत अच्छा बने हे, ते बहुत ज्यादा अच्छा लगथे मोला। जब मैं एक बार देखे ना, उतना ही में मोला पसंद आ गिस हे, ये मोर लहंगा के मैचिंग है। एला ना मैं अपन बाबू के बर्थडे रहिस ना अभी 2 तारीख के, तो ओखर लिए खरीदे रहे संगवारी हो। ए मोर बहुत ज्यादा अच्छा लगे रहिस हवय। एकर पीछे भी देख सकत है, एकदम मस्त हवय, एकदम हेवी पैटर्न के ह, बहुत ज्यादा अच्छा हवय। तो एला मैं खरीदे रहे हूँ अभी कुछ दिन पहले। तो आप मन ला कैसे लगथे जरूर बताहा। मस्त स्टोन मन ह बहुत ज्यादा अच्छा है संगवारी हो। ए दे एकर इयर रिंग भी बहुत अच्छा है, पर ना ए रिहिसे कि मांग टीका नहीं मिल पाइस, त मोर बहुत दुख होइस संगवारी हो। दू तीन ठो दुकान म देखे भी हव, एकर मैचिंग मिल जाही त ले लूँ करके, पर नहीं मिल पाइस हे, तो बिना मांग टीका के ही चलाए हव। तो आप मन, ए हरे ना मोर, मतलब ए भी ना मोर फेवरेट में ही आथे, मोर बहुत ज्यादा ही अच्छा लगथे संगवारी हो। तो चलो अब अउ लास्ट एक ठो मोर पास हे, तो ओला भी आप मन ला दिखा देथव। अउ मोर जितना भी ज्वेलरी है आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। अउ ए हर एकदम मोर छोटू से गला के संगवारी हो, एला ना जब मोर नया नया शादी हो रहिस ना, तो मैं फर्स्ट करवा चौथ रहेंव ना, तो हमन जब मनेन्द्रगढ़ में रहेन तब लिए रहे हन, जब मोर हस्बैंड के मनेन्द्रगढ़ में पोस्टिंग रहिस हवय। तो आप मन ला कैसे लगथे जरूर बताए। मनेन्द्रगढ़ के मोर पास यही बस बचे हे, बाकी कुछ भी नहीं बचे हे संगवारी हो। अब ये हर एकर इयर रिंग शायद ना टूट गए हवय, तो वो तो नहीं है मोर पास। एला कुछ भी मैं इयर रिंग के साथ सेट करके पहन लेथव। तो आप मन ला ये कैसे लगत बताहू, मोला तो ये भी बहुत ज्यादा अच्छा लगथे। वो टाइम में ना 150 में खरीदे रहे हव। अब ये हरे मोर एक इयर रिंग संगवारी हो, देखा आप मन ला कैसे लगत हवय बताहू कमेंट करके, बहुत ज्यादा अच्छा लगत। तो ये हरे मोर इयर रिंग, ये मोर बहुत ज्यादा अच्छा लगे रहिस हे, एकदम मस्त ना, हल्का है, पता है, इतना बेहतरीन बने संगवारी हो, देख सकत हव। एला मैं हा ना खरीदे रहे हव मस्त 50 रुपया में। बाकी रेट नहीं बताता, पर एमन के बता देव संगवारी हो, ये देख सकत हव, बहुत ज्यादा अच्छा है। एला सूट के साथ भी मैं पहन लेथव, अउ साड़ी के साथ भी पहन लेथव, कुछ भी के साथ बहुत ज्यादा अच्छा लगथे, बहुत ज्यादा अच्छा लगथे। आप मन कमेंट करना कैसे लगथे। तो ठीक संगवारी हो, एला रखथन। तो फिर अउ ये दे मैं गला के पहन चुके हव। कैसे लगत कमेंट करके बताहू। मैं एक आध फोटो होही त मैं हवे, लेकिन मोर पास शायद होही, काहे कि ना मोर पुराना वाले फोन में रहिस हे, न्यू फोन है ना, ये मा नहीं होही। तो देखो यदि मिल जाही तो दे दूँ। संगवारी हो, तो आप मन के दिमाग में ये आवत होही कि ये दीदी हा इतना सारा ज्वेलरी ला का करथे करके, तो मैं बता देथंव संगवारी हो कि ना मैं सब ज्वेलरी के का करथंव। मैं हा ना, मोर ना एक छोटे से पार्लर हे संगवारी हो, छोटे से गांव ही हरे, मतलब मोर ससुराल गांव हरे, तो मैं गांव में रहिथंव, मैं छोटे से पार्लर चलाथंव। तो ना, मतलब कोई मोर पास से किराया में ले जाथे शादी वादी बर ना, तो मैं दे देथंव संगवारी हो। ये ना सब ज्वेलरी है ना, शादी के समय ज्यादा चलथे, अभी तो उतना नहीं चला शादी के समय, काहे कि सब ब्राइडल वाले है ना, तो शादी में ही चलथे संगवारी हो। तो मैं हा ये ज्वेलरी ला वही करथंव, मतलब किराया में दे देथंव। अउ कुछ नहीं, बस ये लिए इतना सारा मैं ज्वेलरी खरीद खरीद के रखे हंव संगवारी हो। अब आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ। कोई ला चाहिए, मतलब ये लिए रखथंव संगवारी, कोई झन नहीं होथे ना कि 2000, 3000, 4000 के कहाँ खरीद पाही, तो किराया में ले जाथे साहू संग। तो ना मैं इसे करथंव संगवारी हो, जेन ला भी जरूरत रहिथे शादी वाले, ते मन ह आके मोर पास से ले जाथे, तो मैं दे देथंव। कहाँ फालतू में मतलब कि 2000, 3000 के खरीदी, ओकर से अच्छा ला सस्ता में ले जाथे संगवारी हो। अपन भी मतलब कि का बोलंव मैं हा, मतलब कैसे बोलंव, मोर समझ नहीं आवत हे। आप मन समझ गए हो, तो बस कस्टमर मन ऐसे ही खुश हो जाथे संगवारी हो, अउ बस ऐसे ही चलत रहिथे। तो ठीक है संगवारी हो, कैसे लगिस कमेंट करके जरूर बताओ। अउ ब्लॉग ला मैं यही किरन खत्म करत हंव संगवारी हो। Thank you more video देखे बर, अउ मोर जितना भी मोर पास ज्वेलरी हवे तो कैसे लगिस हे आप मन कमेंट करके जरूर बताओ। तो ठीक है संगवारी हो, बाय बाय।